जोहार संगियर बगरो, एकासे रअदर नीम? तेंगा जरा, नेने ऑनलाइन बरचकादर। निकिर एथरा मल लक्कनर, ऑनलाइन बाचका रहचकन, अन्ने लेखा अंड़सका रअदन, अरा कत्था तेंगा लक्कादन। लगे मेंदरा लक्की निमा गे। एन एन्ने लेखा घोखा लक्कादन कि निमा गे मेंदरा लक्की रई हुरमी चीज। ठीक रई? एकासे रअदर नीम? एकासे निमा लग्गा लक्की रई? दौ कुना रअदर? इन्ना ता जे क्लास रई, आद चीरो दिम मन्ना रहचा, पहें टेक्निकल प्रॉब्लम मंजा केरा, अरा ई क्लास मना पोल्ला। तो इन्ना ता कत्था जे रई, एन ओरे ननोन, अरा तेंगा बेद्दोन एन। कमेंट नना निकिर। एकासे लग्गा लक्की रई निमा गे? चाड़े चाड़े ननोन, इन्ना लाइन हूँ ढेर बग्गे खंडरी, अरा काली बरी। इन्ना ता जे टीप रई, एकासे नीम एरका रअदर, थंबनेल नू एकासे रई, अन्नेम रई। इन्ना ता टीप गही नामे रई लोला रागे। ठीक रई? इन्ना ता टीप गही नामे रई लोला रागे। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै मुंजरका दौले कुजूर। ठीक रई, नेने अंड़सकादर? कमेंट नना जरा नीम। कमेंट नना नू कौन कंजूसी मल नना। कमेंट नन्ते रआ। होले दिम अख़तारो मला कि ने भया एकासे रअदर, मल रअदर, एकासे लग्गा लक्की रई, मल लग्गा लक्की रई। अदी तिंग मल तेंगतारो। ठीक अन्ती? तो ओरे नन्दन, इन्ना ता टीप गही नामे रई लोला रागे, अरा ईस गही टूड़ू तलदस सै दौले कुजूर। दौले कुजूर एक नेकन कुँड़ुख़ गही शेक्सपियर हूँ बअनर, अरा ईस जे टूड़कादस हुरमी जे टीप रई, कत्थडंडी जे रई, हुरमिन आस तंग्है पोथी नू टूड़कादस मुन्ता पूंप झुम्पा। ई टूड़ुस गही कुन्दरना लोहरदगा जिला नू मंजकी रई, अरा कुन्दरना उल्ला जे रई नेड्डा रई, आद रई यानी 22 अप्रैल 1921। अरा ईस गही मुंजरना जे मंजकी रई, जियान मंजकी रई, आद 1 दिसंबर 1953 नू। टूड़ुस गही बंगस गही नामे हनखु कुजूर, अरा तंग्यो गही नामे प्रभुदासी हन्ना रहचा। ई टूड़ुस गही टीप नू नाम एरोत, एन्देर एन्देर ईस टूड़कादस, एकासे तेंगकादस। ईस टूड़ुस जे रअदस, आस ओन्टा पूंप गही कत्था तेंगकादस अरा बाचका रअदस। ठीक रई? टूड़ुस बअदस तंग्है टीप नू, पूंप गही टोड़ंग नू ताका तागेरा, पूंप गही टोड़ंग नू ताका तागेरा, डाड़ा अतख़ा हुरमी दिंग नुक्करा, सौंसे नू लोला रागे चा, तले नू जुड़ी गही नामे कोरचा। टूड़ुस तंग्है टीप नू तेंगा बेद्दका रअदस। गही जब एका बारी आस तंग्है जे गुया रई, जुड़ी रई, अदिन आस घोखदस, दरा कत्था नन्दस, अरा ख़ने आस गे एथरी एन्ने लेखा, ख़ने आस बअदस कि निंग्है एका बारी कत्था बरई, आस गे लगे कि आस दिगी घोख एका बारी बरई। तो एरा काम जे आलर रअनर या उर्मी तो बका जोंख़र गे कत्था बओन। जोंख़र एका बारी हनी एका बेड़ा नू तंग्है जुड़िन घोखनर, आ बेड़ा दिम हुरमी ती दव बेड़ा आर गही लग्गी। अरा एन्ने हूँ लग्गी कि मना ओंगी कि एका बारी हुरमी ती दव बेड़ा मनी, आ बेड़ा नू दिम यानी जोंख़स गही जुड़िन घोखा हेलरदस, अरा आ बारे एथरा लगी रई। एन्ने लेखा हूँ मनी कि जोंख़स जे रअदस, आस गही जे अगल बगल ता जे रई अतरा एतरा ता जब दव दव नलख मना हेलरी, आ बेड़ा नू दिम अदी गही जुड़ी गही घोख बरी, अरा अदी गही जुड़ी बरी। अन्ने लेखा नू दिम ई टूड़ुस हूँ तंग्है बक नू कत्थडंडी नू बाचकादस, पूंप गही टोड़ंग नू ताका ताघरा। मने एकसन आस ओक्का रहचस, असन ढेर बग्गे पूंप रहचा। तो ख़ने आस अदिन आस पूंप गही टोड़ंग बाचकादस, बादस कि पूंप गही टोड़ंग नू ताका ताघरा। एका हने ताका गुट्ठी ताघरो दिम तो पूंप गही हने मने टोड़ंग रअदस आस। डाड़ा अतख़ा हुरमी दिम नुक्करा, सौंसे नू लोला रागे चाले चोचा, तले जुड़ी गही नामे कोरचा। आस गे एन्ने लेखा लग्गी कि एका बारी आस ओक्का मनोस, एका बारी एकसानी, तो आ बारी एन्ने लेखा मंजा कि ताका दे ताघरा हेलरा, ख़ने ताका ताघरना ते सरसर सर्रा आस कत्था जे मेंदरा, ख़ने आस गे आ बारी आस एरदस, कि अरे जुड़ी गही हने जे जा एम एकन आस पसिन नन्दस, अदी कत्था उठी मना लक्की रई। अन्ने लेखा दिम आस घोख बरचा केरा। आस बादस, मेर्ख़ा मइय्याँ बदाली मुर्रिया चाड़िया, झिमिर झिमी चेंप चियर झिरियन लाड़िया, टोड़ंग चुब्बा नालिया, तोकिया पाड़िया, पिंजा पिंजा जुड़ी गही नामेम मीख़िया। तो आस बादस कि मेर्ख़ा मइय्याँ आस एका बारी ओक्का रहचस आ बेड़ा दिम मेर्ख़ा मइय्याँ एन्देर मंजा केरा, बदाली मुर्रा लगी, मने बिजली कड़कारा लगी रई, अन्ने लेखा बिजली का कड़कना मने बदाली मुर्रा लगी रई। तो मुर्रा लगी गड़गड़ गड़गड़ मेंदरा लगी रई, बदाली खरखा लगी, अरा तड़ी हूँ हनी मुर्रा लगी रई। ख़ने एन्ने लेखा आस गे लग्गिया कि हाँ, एका बारी अदी गही जुड़ी जो बरआ लगी रई, आ बारी दिम चेंप पुंगी हेलरा। तो आस टूड़ुस जे रअदस आस घोखचका रहचस कि ओन गुसन ओक्का रहचस, अरा तंग्है जे जुड़ी पाती रहचा, अदिन घोखआ लगियस, आ बेड़ा दिम एन्ने लेखा नलख मंजा केरा। टोड़ंग चुब्बा नालिया तोकिया पाड़िया, पिंजा पिंजा जुड़ी गही नामेनिम मीख़िया। एका बारी आस टोड़ंग नू केरस, आ टोड़ंग नू जे हुरमी बगरो गुट्ठी जे रहचा, अब हुरमी कत्था उठे नना हेलरा, तो चुब्बा हनी जे बगरो गुट्ठी रई, सन्नी सन्नी का चिड़िया गुट्ठी, सन्नी चिड़िया, छोटी चिड़िया, अबड़ा सब हूँ पाड़ा चबर, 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 चबर। एका बारी हनी बदाली खरखी मुर्री, आ बेड़ा नू या झड़ी पुइया हेलरी, चेंप पुइया, तो आ बारी जेत्ता भी हनी बगरो गुट्ठी रई, आद हुरमी तरा चाय चुई चुई नन्ते नन्ते आद तंग्है एड़पा तरा किर्रा हेलरी, तंग्है खोता तरा बरी। तो आस गे एन्ने लेखा लग्गी जनी जुड़ुस, यानी टूड़ुस गे, कि एका बारी जो बदाली जे मुर्रा लगी रई, अरा ई चुब्बा जे कत नाला लगी रई, ईद मना लगी रई एन्देर गे एंग्है जुड़ी जे रई, एंग्है हेद्दे अंड़सा लगी रई। तो ईस गे एन्ने लेखा लग्गी रई कि मला एंग्है संग जे रई, हनी जे रई दे हुरमी एंग्है जुड़ी जे बरआ लगी रई, ख़ने अदी गही खुसमारना ती होरमर नाला तोका लक्कानर अरा डंडी पाड़ा लक्कानर। ई कत्था एन्ने लेखा मना लगी रई। तो अद ओन्टा डंडी मल रई बान बहारो फूल बरसाओ, अन्ने लेखा कत्था दिम ई संग हूँ मना लगी रई। अरा होरमर जे कत्था बआ लक्कानर, पिंजा लक्कानर, आ तंग्हा तंग्हा भाखा नू आर जे रअनर आद एंग्है जुड़ी गही नामे नी पिंजा लक्कानर अरा मेख़ा लक्कानर। एका बारी दव लग्गी तो हुरमी चीज दिम दव लग्गी। अन्ने लेखा दिम कत्था ई टूड़ुस संगे हूँ मना लगी रई। ख़ने आस बादस, आस टूड़ुस तहनी टीप नू बादस अरा तेंगदस। उंगुड़ तखले नू हुरमी दिम छछेंग मंजा, बीनको एंगन एरर एरर अलखा हेलरा। जुड़ी गही कोहाँ खीरिन चंदो जे तिंगिया, जिया एंग्है एंगनेम खीरिन चंदो जे तिंगिया, जिया एंग्है एंगनेम बेज्जा बेचा हेलरा। ईद बआ लक्कादस, जुड़ी तले नू हुरमी दिम छछे मंजा। यानी उंगुड़ जे एका बारी आद बरचा एंग्है जोड़ी एकासे अंड़सिया, आ बेड़ा नू उंगुड़ तले हुरमी दिम छछे मंजा केरा। कि एकासे जोड़ी एका एंग्है सन अंड़सिया हनो, एन एकासे अदिन एरकन दरा छछे मंजा केरा, अरे, एंग्है जोड़ी एंग्है हेद्दे बरचा केरा, एंग्है उसन बरचा केरा, नेकन एन घोखा लक्कन, नेकन एन चोन्हा नना लक्कन, आद एंग्है हेद्दे अंड़सिया केरा, ईद एकासे मंजा केरा। तो एन्ने एकासे एरकन दरा एन अदिन एरा दे लक्कादन। एन्ने लेखा घोख मनी कि नेकन घोखआ कि अदी संगे भेंट मन्ना काना या अदी संगे भेंटारना काना होले कोड़े मनो। एन्ने लेखा मनी बेंजा पाही नू काना ती। बेंजा पाही नू काले और घोखे के भई ई पद्दा नू अंड़सकादन, आ पद्दा नू अगर ईद अंड़सना काना इसन रअना होले बड़ा कोड़े मनो देकर। एके कुक्कोर कुकेरिन, कुकेर कुक्कोरिन एन्ने लेखा घोखनर। अरा अन्ने लेखा दी मनी कि आद असन इदी भेंटारी काले अगुवार मुधवारी नू आद अंड़सी काले। होले आलर जोंख़र एर तिंगराना करना। हाय रे, नेकन घोखा लक्कन, आदिन एंग्है मुधवारे रई। एन्ने नन्ना ती दिम, अन्ने लेखा दिम, ई टूड़ुस संगे हूँ मंजा केरा। टूड़ुस नेकन घोखा लगियस, अरा नेकन चोन्हा नना लगियस, आद जे रहचा, आद बरचा केरा, ख़ने ई जे टूड़ुस आद, आद छछेम रहचस केरस। अन्ने लेखा दिम आस गे लग्गी कि इसन हूँ जे रई, आद हुरमी अन्नेम छछेम मंजा केरा, अरा हुरमी एरा लग्गी रई। तो आदिन बस उंगुड़ तले नू हुरमी दिम छछेम मंजा केरा। जित्ता रई, मने टाइम स्लैब जे रई, हने जे बेड़ा जे रई, आद हुरमी उंगुड़ गे लिए हुरमी इज्जा केरकी रई। अरा एन्दरा अंकी हूँ मला मना लग्गी रई। ख़ने आस बअदस बीनको एंगन एरर एरर अलखा हेलरा। ई नलख जे मंजा, हुरमी छछेम मंजा केरा, ते बीनको जे बिल्ली एदा इदी, आद एरिया लच्चा के, अरे, ई टूड़ुस गही जुड़ी जे ईस गही मुन्दबारे अंड़सिया, ख़ने ई टूड़ुस तो छछेम रहचस केरस। एन्ने लेखा एरा दरा जो बीनको जे रई आद अलखा हेलरा। एन्देर मंजा केरा, एन्ने लेखा बाबा ईद हूँ अलखा हेलरा। ख़ने आस बअदस जुड़ी गही कोहाँ खीरिन चंदो जे तिंगिया। आ बेड़ा नू जुड़ी गही अंड़सना गही, अरा जुड़ी एकासे नना लग्गी रई, एकासे उज्जा बिज्जा लग्गी रई, एन्देरा चोन्हा अरा की कत्था ननी, मला ननी, अन्ने लेखा कत्थन आद ने तेंगा लग्गी रई, चंदो तेंगा लग्गी रई। आ कत्था रई कि एकाम रई हूँ चोन्हा ननू अबोर गही मुन्द ता आलर जे एथरा हेलरनर, ख़ने जे चंदो जे आद लग्गी होरमर गही कि होरमर तंग्हा तंग्हा कत्था तेंगा लक्कन। एकासे निकिर ओन्टा, निकिर नाम जे कादत एकसानी, होले लग्गी कि नमा निकिर एरा लक्कनर, ते एरा लक्कनर आर कत्था नखरा लक्कनर, ख़ने लग्गी कि आर एंग्हा पैत नू दिम कत्था नखरा लक्कनर होते, अरा एंगन एरा दरा दिम आर अलखा लक्कनर। एन्ने लेखा दिम टूड़ुस गे हूँ लग्गी कि एंग्हा जे जुड़ी रई, आद एंग्हा सोन अंड़सिया, दरा एंग्हा सोन जे छछे, एन अदिन एरा दरा छछेम इज्जका रअदन, आ टूड़ुस गही जे चोन्हा ननू अब जे जुड़ी रई, अदी गे पत्त नू चंदो हूँ ईरकी रई आदिन, अरा चंदो दिम अदी गे कत्था नना लग्गी रई। एन्ने लेखा आस गे भरम लग्गी या बा होरमर कत्था लग्गी कि होरमर एंग्हा पत्त नू होरमर एंग्हा कत्था नना लक्कनर। एंग्हा पत्त नू हूँ अरा एंग्हा जुड़ी गे पत्त नू। अन्ने लेखा टूड़ुस लग्गी कि एहनी चंदो हूँ कत्था नना लग्गी रई। जिया एंग्हा एन्नेम खीरिन चंदो जे तिंगिया। ई जिया ता जे कत्था रई, असन तो निकिर हूँ मल्लर, असन तो जुड़ी, यानी टूड़ुस आदस अरा अदी गही चोन्हा नन्ना अबो जुड़ी रई। ते इबड़ा सबन ने एरा लग्गी रई, ते इबड़ा सब ईरू अबो आद चंदो रई। अरा चंदो जे रई, आद ओक्का दरा दिम बीनको अरा बदाली संगे कत्था नना लग्गी रई। एन्ने लेखा टूड़ुस गही लग्गी। जिया एंग्हा एन्नेम बेज्जा बेचा हेलरा। त आस ही टूड़ुस लग्गा लगी कि एन्ने लेखा कत्था मना लग्गी त अरा आस दम नाला तोका लक्कादस। त आस खुसमार के एकर ने नेकन चोन्हा ननोर, अरा आर गे मुन्दबारे नू आरिन अंड़सोर कालोर, होले आर गे जिया खुसमारी काली, अरा आर गे लग्गी कि एन हूँ नालोन अरा तोकोन, एन्ने लेखा कत्था अदी गे लग्गी। अन्नेम टूड़ुस बादस मंजा बेड़ा नू, अंतले अंड़सिया अकय कोड़हे ऊखा, हुरमी सम मंडरा मने अकड़ारा हूँ पोल्ला। मला मला एन्दरा हूँ मल्ला दिम मल्ला, मुन्दा एंग्है जुड़ी गही नामेन पिंजा चोचा। टूड़ुस तंग्हा बक नू बादस कि एन्ने लेखा जे मंजा, तो आ बेड़ा दी एन्दरा मंजा केरा कि हुरमी गुसन अकय कोड़हे ऊखा मंजा। एरा बिड़ू पुतना बेड़ा नू दिम बीनको बरचकी रई, बीनको बरी अरा चंदो बरी ईद एका बारी मनी, इबड़ा से नलख मनी बिड़ू पुतना गही ख़ोख़ा नू। तो अन्ने लेखा दी अक्कुन धीरे धीरे एन्दरा मंजा केरा कि बीड़ी पुत्तिया केरा, बीड़ी पुतना ती एन्दरा मंजा केरा, धीरे धीरे ऊखा मंजा केरा। हन टूड़ुस आदिम बादस कि हुरमी अक्कुन जे रई ऊखा मंजा केरा। हुरमी सम मंडरारा, मने अकड़ा हूँ पोल्ला। अक्कुन बालकस के अक्कुन हुरमी तर एकदम बराबर मंजा केरा कि एन्दरा हूँ मल एथरा लक्की रई, आसी बानर हुरमी तर ओन्टा लेखा दिम मंजा केरा, हुरमी चीज रे अकड़ारा केरा, मन हुरमी चीज अक्कुन चुप्पे छछे मंजा केरा, पूंप एकासे मनी काली अन्ने लेखा दिम। अक्कुन एन्दरा हूँ मल्ला, होरमर तंग्हा तंग्हा खोता नू को चइल कोरचकानर, होरमर तंग्हा तंग्हा एड़पा नू चइल केरकानर, अरा इसन निकिर हूँ मल्लर। त अन्ने लेखा होता मला मला एन्दरा हूँ मल्ला दिम मल्ला। अक्कुन आस बालकस अक्कुन इसन एन्दरा हूँ मल्ला, निकिर हूँ मल्लर इसन, बस आस असन जे रअदस टूड़ुस ओतख़म रअदस। आस गे बस ओन्टा फहम मंजा केरकी रई कि जुड़ी जे रई एंग्है हेद्दे बरआ लक्की रई, अरा एंग्है हेद्दे बरना पत्त नू दिम होरमर जे रअनर, होरमर यानी अलखा लक्कानर, अरा होरमर तोका लक्कानर, एन्ने लेखा कत्था मली। अरा होरमर जे भी आस सड्डा उठे मेंदरी होले लग्गी कि अरे एंग्है जुड़ी गही नामे पिंजतारा लक्की रई। ईस एन्ने लेखा घोखदस, ई टीप नू टूड़ुस तेंगा बेद्दकादस कि एका बेड़ा नू जे ने चोन्हा नन्नर, चोन्हा ननू अबोर तंग्हा चोन्हा ननू अबोर जुड़ी गही पत्त नू घोखनर, अरा आर गे लग्गी कि जुड़ी अदी हेद्दे नू अंड़सन एका। अरा निकिर हूँ एन्दरा की कत्था बानर, अरा एन्दरा की कत्था नखरनर गुट्ठी, ख़ने जुड़ीस गे लग्गी कि होरमर एंग्है, अरा एंग्है जुड़ी गही पत्त नू दिम कत्था नखरा लक्कनर। अरा आस गही हुरमी ता दव दव कोना जे कत्था मनी, ख़ने जुड़ीस, यानी टूड़ुस गे लग्गी कि ई दव नलख जे मना लक्की रई, अरा दव कत्था जे मना लक्की रई, ईद एंग्है अरा जुड़ी गही पत्त नू दिम मना लक्की रई। ई कत्था ती एन्ने लेखा लग्गी, कत्था बातारी कि टूड़ुस रअदस, तंग्हा जुड़िन खुबे चोन्हा नन्दस। अरा चोन्हा नन्ना ती दिम आस हुरमी जे कत्था मनी गुट्ठी, जे एकासे हनी पूंप गही टोड़ंग नू पूंप एरदस, हने आस गे लग्गी कि ई पूंप हूँ एंग्है जुड़ी गही स्वागत नू रई। अरा एन्दरा एंके हूँ हनी मेरख़ा नू जो बदाली मुर्रा लक्की रई, आद एंग्है जुड़ी गही बरना गही कत्थन तेंगा लक्की रई। तो एन्ने लेखा टोड़ंग चुब्बा नू जे नाला लक्की रई, आद इसलिए नाला लक्की रई कि एंग्है जुड़ी अंड़सा लक्की रई, अरा एंग्है अंड़सना गही खुसमारना जे खुस जे रई, आद एंग्है नू दिम मल्ला, आद अन्ने लेखा, आद चुब्बा नू हूँ रई, अन्ने लेखा हूँ आद नना लक्की रई। अरा आद चुब्बा जे पिंजा लक्की रई, आद पिंजा लक्की रई नेखा एंग्है जुड़ी गही नामे पिंजा लक्की रई, अरा पिंजा पिंजा एंगन तेंगा बेद्दा लक्की रई कि ईद फलनी जे अंड़सिया केरा। एन्ने लेखा कत्था ईस तेंगदस। अरा ईस गे लग्गी कि ढेर गेच्छा राजी नू जे चंदो उक्की रई, आद एंग्है कत्थन हुरमिन एरा लक्की रई, अरा एंगन हूँ एरी, अरा एंग्है जुड़िन हूँ एरी, अरा एम्है कत्था जे रई, अदिन होरमारिन तेंगा लक्की रई। अरा इदिन एरा इबड़ा सब नलखन आद एरी ने आद एरी बीनको, अरा बीनको एरा दरा आद अलखा लक्की रई। एन्ने लेखा कत्था एरदस, अरा हुरमी मुन, ख़ोख़ा नू एन्दरा मनी काली, ऊखा मनी काली, अरा असन जे टूड़ुस रअदस आस ओतख़ंग असानी ओक्का रअदस। अरा आस गही जिया नू हुरमी बेड़ा नू तंग्है जुड़ी गही नामे बरते काली। तो इदिन इदिन ईस बाचकादस लोला रागे। ई टूड़ुस ही मेहनी रई। ई टीप जे रई ईद क्लास 12 नू रई, अइय्या नू ईद बरी रई चिचका रई सिलेबस नू। बस, एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एन्दरा समझ नू बरचा, मला बरचा, कमेंट नना, निश्चित रूप से कमेंट नना, अरा मना ओंगे होले जरा सा लाइक हूँ ननके। एन्दरा एंके मेन्ना रई, होले मेना ओंगदर, एन्दरा समझ नू बरचा कि मल बरचा। ठीक रई, कमेंट गे असरा एरदन। ठीक रई, कमेंट गुट्ठी ननके, और कत्था तेंगके, ओन्टा और कत्था तेंगोन एन, ओन्टा रंपा एकेडमी करके ऐप रई, असन काला ओंगदर, असन हूँ इदी गही जे मेन्ता जे रई, आद अइय्या नू बरो, अइय्या नू काला दरा नीम ऑनलाइन टेस्ट हूँ चिआ ओंगदर, अरा धीरे धीरे कोर्स अइय्या नू बरआ लगी रई, एकासे बरई असरा ननके, अरा इबड़ा सब जो हनी ऑनलाइन टेस्ट रई, आद फ्री रई, असन हूँ काला दरा नीम ऑनलाइन टेस्ट चिआ ओंगदर। ई बादरा इन्ना ता कत्था जे रई, इदिन मुंजा बेद्दा लक्कादन। लोला रागे एकासे लग्गिया तेंगके, ई लोला रागे होरमर गे जिया नू रई, होरमर तंग्हा तंग्हा पत्त नू, तंग्हा तंग्हा जोड़ी गे पत्त नू कत्था नन्नर, और होरमर गे लग्गी कि एंग्हा जोड़ी, एंग्हा मुन्दभारे अंड़सा काला। आद मल अंड़सी होले अदी गे फोन अंड़सा, अरा इदिन अंड़सा। अच्छा, ओन्टा कत्था और रई। निमा गे बचना टूड़ना नू, कुँड़ुख़ बचना टूड़ना नू एन्दरा एंके दिक्कत रई, होले तेंगके, अरा कमेंट ननके, अरा निमा गे ओन्टा टास्क चिओन, नीम हनी मेन अख़दर ओन्टा कत्था, पेन फ्रेंड। ई पेन फ्रेंड अगर मेंजकादर, होले कमेंट ननके, होले एन कत्था तेंगोन। ई बग्गे बादरा इन्ना ता कत्था एन मुंजा लक्कादन, होरमारिन दौ माख़ा, नेला ठीक इदे बजे, 9:30 बजे, फिर ख़क्खरोत पुना ख़ीरी, पुना टीप होआ दरा। आ गूटी होरमारिन दौ माख़ा।